तस्वीर बूढ़िये री। बालक कहवे, आ तस्वीर बूढ़िये री, माँ कहती ए नेता है, गांधी बाबो है नांव जका, बाबा ए किस्या देवता है। भोळोड़ो टाबर बूझे हो, जाणण ने खड़ियो उमावे, छोटो सो हाथ उठा ऊंचो मोटो तस्वीर दिखावे हो। बाबो बोलियो, नेता कोनी, ए नेतावां रो बाबो है, ओ बापू है देश समूचे रो, थारो म्हारो बापू है। गांधी जयंती रे इण शुभ उत्सव री मोकळी मोकळी बधाई देऊं। गांधी जी रो व्यक्तित्व इतो ऊजळो और भारी हो, जिणरे बारे रे मांय अध्ययन और अध्यापन लगोलग हो रियो और करतो जाणो चाहिए। कई विद्वान बतावे, गांधी एक नाम नहीं, एक विचारधारा है। कॉलेज, स्कूल और आवण वाली नई पीढ़ी ने गांधी जी रे बारे में बतावणो, समझावणो और उणां मार्ग माथे चालणो बहुत जरूरी है। गांधी जी रो मेन मुख्य जो संदेश हो, वो अहिंसा हो। वे हाथ में लाठी जरूर राखता, पण वा हिंसा रो प्रतीक नहीं हो और अहिंसा रे बलबूते वे देश ने आजाद करायो और अनेक समस्याओं रो समाधान करियो। गांधी जी आज भी प्रासंगिक है। आज गांधी जयंती रे उपलक्ष्य माथे टाबरां ने, दर्शकां ने उणां रे संदेश और उणां रे जाणण रे वास्ते और बच्चा जकी नवी पीढ़ी कांई जाण सके, गिरधर सिंह जी पड़ियार री मैं एक रचना है, वा आपरे सामने निजर करूं। रचना है बापू। दशा वो है कि घर में लोग गांधी जी री तस्वीर तो लगायोड़ी राखे, लेकिन उण बारे में जाणे नहीं। एक छोटो भोळो बालक आपरे परिवार ने आ पूछे कि आ तस्वीर भगवान री तस्वीर और बराबर आ किणरी है? तो गिरधर सिंह जी पड़ियार री आ कविता निजर कि ओ चार भुजा रो विष्णु है, ओ किशन बांसुरी वाळो है, ओ शिवजी त्रिशूल लियां ऊभो है, नाग गळे में काळो है, गज मस्तक वाळो गजानंद, दुर्गा सिंह चढ़ चाले, वीणा वाळी सुरसत माता, आ लिछमी फूल बिछाले है। ए देव जिता तस्वीरां में हूँ जाणूं सगळां ने, भीतां वाळा चितराम जिता है चोखी तरह पिछाणूं हूँ। पण आ तस्वीर बूढ़िये री, बालक कहवे, आ तस्वीर बूढ़िये री, माँ कहती ए नेता है, गांधी बाबो है नांव जका, बाबा ए किस्या देवता है। भोळोड़ो टाबर बूझे हो, जाणण ने खड़ियो उमावे, छोटो सो हाथ उठा ऊंचो मोटो तस्वीर दिखावे हो। बाबो बोलियो, नेता कोनी, ए नेतावां रो बाबो है, ओ बापू है देश समूचे रो, थारो म्हारो बापू है। बाबो ओ मर्द लुगाई रो, छोटे मोटे रो एक जियां, ओ जबरो देव जागतो हो, धरती री खोली हथकड़ियां, ओ संत लंगोटी वाळो है। ए गांधी जी रा परिचय है। ओ संत लंगोटी वाळो है, चालियो बळते अंगारां में, जिण कर्म जोग रो महामंत्र फूंक्यो खादी रे तारां में। ओ नेव रूप नारायण हो, निबळां रो घणो सहारो हो, धरती री आंख्यां रो तारो, भारत मां रो प्यारो हो। ओ परम अहिंसक वैष्णव हो, ओ परम अहिंसक वैष्णव हो, दुखियां रो करुणा सागर हो, ओ राम राज रो रसियो हो, ऋषियां रो नांव उजागर हो, भूल्या भटक्या ओ भोळां रो, ओ नवजीवन रो निर्माता हो, ऊंडा गर्दा में डूबियोड़ो भारत रो भाग्य विधाता हो, सदियां रो कलंक गुलामी रो, बदनामी रा दरड़ा भर गयो, मुखड़ां री काळख मेटणियो, झुकियोड़ा सिर ऊंचा कर गयो, इण तोड़ियो तोक गळे रो हो, जननी रा आंसूड़ा थम गया, भरिए भारत रे मिनखां रा आ चरणां रा पर माथा नम गया। उजळपणो मिनख जमारे रो, ओ धर्म कर्म रो थंबो हो, सत सेवा रो साकार रूप धरती रो एक अचंबो हो। आ भोम भारती धन धन है वा जननी न्याल हुई जायो, समरथ सूरो तपसी त्यागी बैरागी धरती पर आयो। ओ राम दूसरो दुनिया रो मरजादा नींव जमावण ने, पारथ रो सारथ आयो हो भारत में शंख बजावण ने। गौतम री करुणा भरियो हियो, शंकर रो तेज लियो आयो, अणडिग विश्वास मोहम्मद सो, ईसा रो प्रेम पिया पायो। आयो अहड़ो गांधी बाबो, भोळा रा भरम भगा दीना, जुग जुग रा सोया भारत ने, भीवां ने भळे जगा दीना। आजादी री बाती बाळी, बच्चो बच्चो परवानो हो, इण जबरोड़े जादूगर रे बोलां पर देश दीवानो हो। लाखीणा मिनख अड़िया अहड़ा, खाली हाथां गोळियां खाई, किरचां री तीखी नोंखां पर मतवाळी छात्यां टकराई। ओ बिना ताज रो महाराजा हो, ओ बिना ताज रो महाराजा हो, सम्राट मुलक मन भावणियो, ओ मरत गाळ मानवता रो, इमरत मुरधर रो सावणियो, ओ प्राणां प्यारो अणगण रो, जिण दिन धरती ने छोड़ चलियो, उण दिन अंधारी रात काळी। जिण दिन धरती ने छोड़ चलियो, उण दिन अंधारी रात काळी, माटी में भारत भीज्यो है। हे राम कह्यो, हे राम कह्यो, जद गगन डिग्यो, आ धरा डिगी, काया डिगगी, ओ बाप डिग्यो हो, मुलक तणो दुबला, दुखियां री माँ डिगगी। उण दिन रुळगी गमती दिखी, मिटोड़ी आशा किरतां री। उण दिन दिवला री जोत गई, भारत माता रे मिंदरां री। मानवता सिसकी, धर्म डिग्यो, हिवड़ा में धधक उठी होळी। गोळी नहीं लागी गांधी रे, हिंदवाणे रे लागी गोळी। इण दिन रोवे हो जड़ चेतन, इण धरती रो कण कण रोयो। भारत रो गगन जितो गौरव, जद राजघाट पर जा सोयो। सोयो हो मीत मानखे रो, कंकाळां री करुणा रोई। ओ सत रो सूरज डूब्यो हो, आ जोत बुझी जगती जोई। ओ प्राण गयो परमेश्वर परमेश्वर रो सुणता सुणता री सांस रुकी, इण मिनख लंगोटी वाळे ने आखी धरती री धजा झुकी। आ गोली प्रेम पुजारी ने, आ ईसा ने लागी गोली, आ गोली सत अहिंसा ने, आ गौतम ने खागी गोली, आ गोली हिंदू मोमिन रे हिंदाळे री धरती दागी, आ गोली कर्म जोग री ही, आ कान कुंवर रे जा लागी। पण आ गोली काया लागी, लागी माटी री माया ने। गांधी रो अजरो अमर हो, कुण मेट सके उण छाया ने। गांधी तो घट घट बासी है, गांधी तो घट घट बासी है, रम गयो जन जन रे जीवन में। ओ बापू तो ब्रिज राज जियां बिरक्यो है दुनिया रे कण कण में। गांधी तो तेज तपस्वी रो, ओ मिटे नहीं हथियारां सूं, है रोम रोम में राम रूप, ओ मरे नहीं हथियारां सूं। ओ बीज नाख रम गयो बाबो, धन बरसेला ऊंची आशा, दुनिया गांधी ने समझेली, आ धरा सरग सूं बण जासी। तू भोळो टाबरियो छोटो है, तू भोळो टाबरियो छोटो, जद मोटो होसी भाव भरियो, समझेला गांधी बाबे ने, ओ कियां जिया, ओ कियां मरियो। दुनिया रो जीवन राखण में इणरो जीवन बलिदान हुयो, श्रद्धा सूं शीश झुके जिण दिन, उण दिन सूं जाणी ज्ञान हुयो, उण दिन सूं जाणी ज्ञान हुयो। एक बालक ने एक मायतर खानी सूं गांधी जी री जिकी पूरी बात ही वा बताई, वो कियां जियो, कियां मरियो और घट घट रो बासी है गांधी जी। आप मत सोचो, वो देह शरीर तो इण दुनिया ने छोड़ गया है, लेकिन आपण घट घट में बसिया है। आज रे इण उजळ मौके गांधी जी ने श्रद्धा हूँ शीश झुकावां, नमन करां और आपणो फर्ज बणे कि आवण वाली नवी पीढ़ी ने गांधी जी और गांधी जी रे विचारों और गांधी जी रे संघर्ष के बारे में बताणो जाणो। गांधी जी रो संघर्ष जिको है, वा सफलता री सीढ़ी है और गांधी ने जिको अंगेज लियो है, गांधी ने जिको अंगेज लियो, गांधी रे जिका विचारां ने ग्रहण कर लिया है, उणरो जीवन सत रूप हूँ सफल है, इणमें कोई दो राय नहीं। मैं एक बार और गांधी जयंती में आप सबने मोकली मोकली बधाई दूँ।